संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला ये प्रश्न क्रमांक 3 ला हल करके दिखाहूँ। ठीक है, प्रश्न क्रमांक 3 का बोलथे, समकोण त्रिभुज बनाकर उसका लंब केंद्र ज्ञात कीजिए। ठीक है, तो हमन पहली का करबो, एक ठो समकोण त्रिभुज बनाबो अउ ओकर लंब केंद्र ज्ञात करबो। ठीक है संगवारी हो, समकोण त्रिभुज बनाए बर आप मन ला सर्वप्रथम ये चांदा अउ स्केल के जरूरत पड़ही, अउ जब आप मन ओकर लंब केंद्र ज्ञात करहू, तब आप मन ला ये प्रकार के भी जरूरत पड़ही। तो आवश्यक हवय कि आप मन ह सामग्री लेके अपन तीर म बैठव। ठीक है, तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो सबसे पहली हमन ला एक ठो रेखा खींचे बर पड़ही। अब रेखा ला काबर खींचत हन? तो समकोण त्रिभुज बनाए बर। ठीक, तो ये स्केल ला मैं रख देंव। ठीक है, अब एक ठो मैं रेखा खींच देथंव। ठीक है, कोई भी आप मन हा लंबाई के रेखा खींच सकत हव, एकर बर आप मन बिल्कुल स्वतंत्र हव। ठीक, तो संगवारी हो, ये रेखा खिंचा गे। ठीक, अउ एकर दू ठो बिंदु हवय, दोनों के नाम लिख देथंव। एकर नाम हे A अउ एकर नाम हे B। ठीक, अब हमन ला का करना हे? समकोण त्रिभुज बनाना हे। तो समकोण त्रिभुज के एक कोण कतका रहिथे? 90 अंश के रहिथे। तो ए मेर चलो, आप मन ए बिंदु म चांदा ला रखव, है ना, अउ 90 अंश के मेरा कोण बनाओ। तो कुछ ये रेखा के सीध मंज गे हे। अब ये दोनों रेखा ला आप मन ला मिला देना हे ये प्रकार से। ठीक, हाँ, अब का करव, अब ये दोनों बिंदु ला भी आपस में आप मन ह मिला दो। ठीक, ये प्रकार से। ठीक, तो संगवारी हो, ये एकर नाम लिख दो, ए वाला बिंदु के C। ठीक है, तो अभी आप मन देखे हो कि अभी मैं का करे हूँ, समकोण त्रिभुज बनाए हूँ, जेन म कोण A ह 90 अंश के हवय। ठीक है, कोण A ह संगवारी हो 90 अंश के हवय। ठीक, अब हमन का करबो, अब हमन एकर लंब केंद्र ज्ञात करबो। लंब केंद्र ज्ञात करे के अर्थ ये हवय कि हमन ला शीर्ष से ओकर सम्मुख भुजा म लंब डालना है। ठीक है, आप मन समझ गए हो? कोई भी शीर्ष से ओकर सम्मुख भुजा म लंब डालना है। ठीक है, तो लंब डाले बर हमन ला पहली ये प्रकार के उपयोग करे ल पड़थे। ठीक है, तो ये जैसे मैं हा शीर्ष A से ओकर सामने के भुजा म लंब डालना चाहत हूँ, तो पहली नोक ला एमा रखे ल पड़ही, अउ प्रकार ला कुछ ये प्रकार से आप मन ला चलाए ला पड़ही कि ये प्रकार ह भुजा म दो जगह का करय, काटय। ठीक है, तो देखो ये बिल्कुल दो जगह काटिस, तो दो ठो हमन ला बिंदु मिलिस, ये मेर बिंदु मिलिस अउ ये मेर भी हमन ला बिंदु मिलिस। ठीक है, अब का करना है आप मन ला, कोई भी एक ठो नाप के चाप ये बिंदु से ऐसे ऊपर की ओर काटना है, अउ उही नाप के चाप ये बिंदु से ऐसे ऊपर की ओर काटना है। ठीक है, कट गए, तो ये मेर भी हमन ला एक ठो बिंदु मिलिस। ठीक, तो संगवारी हो, अब आप मन ला स्केल के सहायता से का करना है, ये दोनों रेखा ला मिला देना है, ए ला अउ वो बिंदु ला। ठीक है, तो यहाँ तक के एला आप मन ऐसे मिलाओ। ठीक, अउ आगे ला आप मन ह ऐसे मिला सकत हव। ठीक, ये मिल गए। तो हमन का करे हन, ए शीर्ष से CB भुजा म लंब डाले हन। लंब डाले हन तो आप मन उत्तर के जांच करे बर एला नाप सकत हव कि ये 90 अंश के लंब डाले हे। लंब मतलब होथे 90 अंश के कोण। ठीक, तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये बिल्कुल 90 अंश के बने हुए हवय। ठीक है, जो हमन लंब डालेन वहाँ। अब समकोण त्रिभुज म आगे बात आथे। ठीक है, यदि अब हमन ह B से CA भुजा म लंब डालबो, ठीक है, यदि B से CA भुजा म लंब डालबो, ठीक है, तो का होही, हमन ला B से CA भुजा म लंब डालना है। ठीक है, तो संगवारी हो, वो रेखा ह डले हुए हवय। काबर देखो, ये ह ऐसे भी 90 अंश के कोण एमेर बन चुके हे। आप मन देख सकत हव, हमन 90 अंश के कोण बना चुके हन, समकोण त्रिभुज हरे। ठीक, तो B से ये A अउ C जो रेखा हवय, ओमा लंब डले हुए हवय। ठीक है, अउ एती बर यदि आप मन कोई भी अंश म डालहू, ठीक है, कोई भी जगह म डालहू तो 90 अंश के नहीं डलावय, काबर 90 अंश के तो ये बीच वाला रेखा हरे। ठीक है, उसने यदि आप मन C से AB म डालहू, ठीक है, तो देखो 90 अंश के कोण तो पहली से मेर 90 अंश के रेखा खिंचाए हुए है, है ना, और यदि कोनो में डालहू तो 90 अंश के नहीं डलाय। ठीक, तो एला आप मन का कर सकत हव, ये जो रेखा है, एला आप मन सिर्फ दर्शा सकत हव कि ये वाला जो हवय, एला हमन ह लंब डालेन, ठीक है ना। अउ एला आप मन इसे चाहव तो समझे बर एला अउ इसे बढ़ा सकत हव, ठीक है। अउ ये वाला रेखा ला भी आप मन ह ऐसे सोच सकत हव कि एमा हमन लंब डालेन, ठीक है, ये ठीक। अउ चाहव तो आप मन ह समझे बर ये रेखा ला इसे बढ़ा सकत हव, ठीक। हाँ, अब ए मेरा ये बताओ कि अब ये ला भी बढ़ा दो, ये ह काबर नहीं बढ़े, त इहू ल बढ़ा दो। ठीक, तो अब ये बताओ कि तीनों रेखा ह कोन मेरा प्रतिच्छेद करे हे, ठीक है। तो बिंदु A म आप मन देखत हव, तीनों रेखा मिले हुए हवय, ठीक है। तो यही जो बिंदु A हवय, ठीक है, A ह का कहलाही? लंब केंद्र कहलाही समकोण त्रिभुज के, ठीक। इसे, ठीक संगवारी हो, तो ये तरीका से हमन ह एकर लंब के केंद्र ज्ञात करेन, ठीक है। येमा समकोण होए के कारण एकर जो दू ठो भुजा रहिस हे, वो पहिली से लंब ओमा डल चुके रहिस हे, एकर सेती एमा केवल हमन एके ठो भुजा ऊपर प्रयोग विधि करेन, ठीक। अउ संगवारी हो, आप मन ह जानत हो कि लंब केंद्र कैसे ज्ञात करथे। तो संगवारी हो, ये तरीका से ये प्रश्न जो ह हल होइच। यदि आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही संगवारी हो कि जब भी ये चैनल म मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक विनम्र निवेदन करत हौं कि जरूर एक बार प्रयास करहू आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।